कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले स्थिते गौरी मङ्गलं करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतास्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादे स्पर्शं क्षमस्व मे गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तुते करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा शयनं नयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो रामस्कन्दं हनुमन्तं वैनतेयं वकोदयं शयनयस्मरे नित्यं तु स्वप्नं तस्मरष्यति।